अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम इकोनॉमी इन फोकस और मैं हूं इमरान हसन। आज की सबसे अहम खबर जिसपे आपको मालूम है मुख्तलिफ प्रोग्राम्स का सिलसिला शुरू हो चुका है और तबसरों का सिलसिला भी जारी है। वो डोनाल्ड ट्रंप प्रेसिडेंट ऑफ यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका की रीसेंट स्टेटमेंट है और उस स्टेटमेंट का खास तौर पे वो हिस्सा जिसमें उन्होंने एड्रेस किया पाकिस्तान को। पाकिस्तान के अंदर 20 से ज्यादा उन जमातों का तस्करा किया जिनको अक़वाम मुत्तहिदा के मुताबिक उनका कहना था कि वो बैंड ऑर्गेनाइजेशंस हैं, टेररिस्ट ऑर्गेनाइजेशंस हैं और वो ऑपरेट होती हैं फ्रॉम अफगानिस्तान एंड पाकिस्तान। उसके साथ साथ पाकिस्तान के अंदर इन तंजीमों के लिए डोनाल्ड ट्रंप ने सेफ हेवंस का वर्ड भी यूज किया। उसके साथ जो बड़ा इंपॉर्टेंट पार्ट था उन 3 हिस्सों का जिसके ऊपर आज डोनाल्ड ट्रंप ने तकरीबन 9 मिनट और कुछ सेकंड तक मुसलसल बातचीत की, अपना खिताब दिया, जनूबी एशिया के हवाले से अपनी पॉलिसी बताई। उसमें एक अहम नुक्ता ये भी था कि हम अफगानिस्तान से एग्जिट किस तरीके से करेंगे। एक बात जो उन्होंने कही वो ये थी कि हम इराक वाली जो गलतियां हैं वो अफगानिस्तान में नहीं दोहराएंगे, जिससे कम से कम एक चीज जरूर इस्टेब्लिश होती है कि अब इदराक कर चुका है अमेरिका के इराक में उससे क्या गलतियां हुई। लेकिन कुछ गलतियां ऐसी हैं जो हो अफगानिस्तान में भी रही हैं लेकिन उसका इदराक अमेरिका नहीं कर रहा। इसके साथ साथ पाकिस्तान को इस पॉइंट ऑफ टाइम पे जो मुसलसल ये कह रहा है कि ये महज कुछ जहनों की इख्तरा हो सकती है, जिस तरह से एजाज चौधरी साहब जो कि हमारे सफीर हैं अमेरिका के अंदर पाकिस्तान के, उन्होंने कहा कि ये कुछ जहनों की अजहान की इख्तरा हो सकती है कि पाकिस्तान बगैर किसी तफर्रुक के कार्रवाइयां नहीं कर रहा दहशतगर्दी के खिलाफ या दहशतगर्दों के ग्रुप्स के खिलाफ। लेकिन उसके बावजूद अमेरिकी सदर ने आज जो बात की उस पर हमें सीरियसली सोचना होगा। भारत के लिए उन्होंने कहा कि उभरती हुई मईशत है, लेकिन पाकिस्तान के लिए उन्होंने मैं इसको पॉजिटिव लूंगा जो उन्होंने कहा कि हम पाकिस्तान के साथ रिलेशन को पाकिस्तान इंडिया ताल्लुकात के तनाजुर में नहीं ले सकते, ताहम जो पाकिस्तान के पास न्यूक्लियर वेपन्स है उनके साथ अमेरिका का डेफिनेटली कंसर्न मौजूद है और वो नहीं चाहते कि वो दहशतगर्दों के हाथों में जाएं। ये वो की पॉइंट्स हैं जो कि आज डोनाल्ड ट्रंप की स्पीच के अंदर थे। पाकिस्तान के इकोनॉमिक पस मंजर के अंदर और पाकिस्तान के स्ट्रेटेजिक पॉइंट ऑफ व्यू से जो आने वाली तब्दीलियां हैं आने वाले वक्त के अंदर क्या असरात मुरतब होंगे, पाकिस्तान को क्या करना होगा, हमारे आज के प्रोग्राम का आज की इस नशिस्त का मौजूद होगा। मेरे साथ एम्बेसडर रिटायर्ड जमील अहमद खान साहब मौजूद हैं। ही डजंट नीड एनी इंट्रोडक्शन, जब भी हम जहमत देते हैं तशरीफ लाते हैं। इनकी एक्सपर्ट ओपिनियन एक्सेस टू इंफॉर्मेशन, मालूमात की रसाई को एक तो मौसर अंदाज में और शफाफ अंदाज में उसकी जो रसाई है वो हुकूमत का फर्ज होता है कि लोगों तक पहुंचाई जाए। और आज अल्लाह के फजल करम से पाकिस्तान मुस्लिम लीग नून ने जो 2013 में आवाम से साबका वजीर आजम मोहम्मद नवाज शरीफ की क़यादत में वादा किया था कि राइट टू इंफॉर्मेशन, राइट टू एक्सेस टू इंफॉर्मेशन एक्ट की लेजिस्लेशन जो है वो उस पर काम करेगी हुकूमत, और वो एक वादा था जो आज डिलीवर हुआ है और सेनेट में यूनैनिमसली ये बिल पास हुआ है। और ये इस बिल की 3 मुनफरिद चीज़ें हैं जो मैं बताना चाहूँगी और पूरी आवाम मुबारकबाद की मुस्तहिक है, क्योंकि जो फंडामेंटल राइट है इस कानून के ज़रिए उसको यकीनी बनाया जाएगा और ये बराए रास्त आवाम की शमूलियत है उस एहतसाब के प्रोसेस के अंदर कि जो आवाम है वो ओवरसाइट रोल प्ले करे, वो निगरानी करे जो गवर्नमेंट पॉलिसीज़ बनाती है, जो गवर्नमेंट की एफिशिएंसी, गवर्नमेंट की कारकर्दगी, गवर्नमेंट की जो ट्रांसपेरेंसी है और गुड गवर्नेंस, उसके ऊपर आवाम की निगरानी। और इसके साथ साथ जो मीडिया के हजरात हैं, जो आप लोग रिपोर्टर्स हैं, वर्किंग जर्नलिस्ट हैं, जिनको मालूमात चाहिए होती हैं और इससे पहले आप लोग महीनों गुजार दिया करते थे, आपको इन्फॉर्मेशन नहीं मिलती थी, लेकिन इस कानून के ज़रिए ये यकीनी बनाया जा रहा है कि 10 दिन के अंदर जो इन्फॉर्मेशन भी चाहिए हो, जो एप्लीकेंट हो, वो इन्फॉर्मेशन जो रिक्वेस्ट करे उसको मिले। तीसरा ये कि जो एक इन्फॉर्मेशन कमीशन का क़याम है इस कानून के अंदर, उसके अंदर भी जो ट्रांसपेरेंट तरीके से कि अगर आपने किसी तरह से भी जो मालूमात है उसको रोकने की कोशिश की तो उससे उसकी जो सज़ा है वो 2 साल सज़ा है उसकी और 1 लाख रुपया जुर्माना है। और इसके अलावा ये भी इंश्योर किया गया है कि आप जितने दिन तक वो इन्फॉर्मेशन और मालूमात को रोकेंगे तो रोज़ाना की बुनियाद के ऊपर आपकी जो 1 दिन की सैलरी है, जो डेजिग्नेटेड ऑफिसर जो कि 19 ग्रेड से नीचे नहीं हो सकता, वो कटेगी। इसके साथ साथ ये भी है कि जो इंफॉर्मेशन कमीशन है उसके ऊपर पार्लियामेंट की ओवरसाइट को यकीनी बनाया गया है, उसकी निगरानी को यकीनी बनाया गया है। जो इंफॉर्मेशन कमीशन है
कमिश्नर है वो ऑटोनोमस तरीके से, इंडिपेंडेंट तरीके से काम कर रहा है कि नहीं कर रहा, उसके ऊपर पार्लियामेंट की कमेटी है जो कि इसकी ओवरसी करेगी, जिसमें 2 मेंबरान सेनेट से होंगे और 3 मेंबरान जो हैं वो नेशनल असेंबली से होंगे। और अगर इंफॉर्मेशन कमिश्नर को हटाना भी है, अगर किसी लीगल बुनियाद पर जो इसके अंदर जो वजूहात को वज़ा कर दिया गया है उसके अकॉर्डिंगली अगर इंफॉर्मेशन कमिश्नर की परफॉर्मेंस जो है वो अकॉर्डिंग टू द लॉ नहीं है, उसको हटाने के लिए भी पार्लियामेंट को इख्तियार दिया गया है कि वो फैसला करेगी कि लॉ के ज़रिए उसको किस तरह हटाया जा सकता है वजूहात के साथ। इसके साथ साथ जो बहुत ही इम्पॉर्टेंट बात है कि अगर कोई भी ऐसी मालूमात जो कि किसी की लाइफ और लिबर्टी के साथ अटैच्ड होगी, उसकी जो इंफॉर्मेशन है वो 3 दिन के अंदर अंदर देनी पड़ेगी। इसलिए तमाम वो ऑर्गेनाइजेशन, इंस्टीट्यूशंस और एजेंसीज जिसके अंदर मालूमात की रसाई जो होती थी वो मुश्किल होता था, लेकिन इस कानून के अंदर पाकिस्तान में पहली दफ़ा कोई भी ऐसी वजह जो किसी की लाइफ और लिबर्टी के साथ जुड़ी हुई है वो 3 दिन में उसकी इंफॉर्मेशन देना ज़रूरी होगा। इसके साथ साथ हमेशा से पाकिस्तान के अंदर ये एक प्रॉब्लम रही है कि हर चीज़ को नेशनल सिक्योरिटी का नाम देकर मालूमात को रोक लिया जाता था और इंफॉर्मेशन नहीं दी जाती थी। तो इस कानून के तहत नेशनल सिक्योरिटी के जितनी सेंसिटिविटी है उसको भी मद्देनज़र रखा गया, लेकिन उसके साथ साथ पाकिस्तान में पहली दफ़ा पब्लिक इंटरेस्ट को भी बैलेंस दिया गया है और उसको वेटेज दी गई है और दोनों के दरमियान बैलेंस रखा है। और वहाँ जहाँ आप नेशनल सिक्योरिटी कह के मालूमात नहीं दे रहे होंगे, अगर कोई एप्लीकेंट है तो वहाँ भी ये यकीनी बनाया गया है कि उस रीज़न को डॉक्यूमेंट किया जाए जो उस चीज़ को नेशनल सिक्योरिटी रिस्क या नेशनल सिक्योरिटी की डोमेन में वो आता है। इसके साथ साथ मैं ये भी ज़रूर कहना चाहूँगी कि जिस तरह मैंने पहले कहा कि जो साबका वज़ीर आज़म मोहम्मद नवाज शरीफ साहब का विजन था कि एक ट्रांसपेरेंट और एक करप्शन फ्री सिस्टम और जिसके अंदर जो गुड गवर्नेंस हो, उसके जो आपने इंडिकेटर भी देखे कि पिछले 4 साल में जो डिलीवर किया हुकूमत ने, मौजूदा हुकूमत में, उसमें एक भी करप्शन का स्कैंडल जो है वो सामने नहीं आया। और इसी तरह की जो कानून साजी है जिसका विजन साबका वज़ीर आज़म मोहम्मद नवाज शरीफ ने देखा, एक ट्रांसपेरेंट तरीका होना चाहिए, एक एफिशिएंट तरीका होना चाहिए कि जो जितनी हुकूमत की पॉलिसीज़ हैं उनको लोगों तक पहुंचाया जाए और जो लोग पाकिस्तान की आवाम जो चाहे इंफॉर्मेशन वो मौसर अंदाज में उन तक पहुंचाई जाए। इसके साथ साथ मैं ये भी कहना चाहूँगी जो पार्लियामेंट है वो भी मुबारकबाद की मुस्तहिक है। आज सेनेट के अंदर यूनैनिमस ये वाहिद बिल है जो पहले गवर्नमेंट बिल है जो पहले सेनेट के अंदर इंट्रोड्यूस किया गया है और सेनेट ने यूनैनिमसली इसको पास किया है। चेयरमैन सेनेट ने गवर्नमेंट के किरदार को सराहा है। इसके साथ साथ जो साबका वजीर इत्तलात सेनेटर परवेज रशीद साहब हैं उनकी भी जो रहनुमाई रही, ये जनवरी 2016 में साबका वजीर आज़म ने एक कमेटी बनाई थी और उसके अंदर इस बिल का पूरा प्रोसेस स्टार्ट हुआ था, तो उनको भी खराज तहसीन पेश किया गया। इसके साथ साथ जो सेनेट की कायमा कमेटी है इंफॉर्मेशन की, कामिल अली आगा साहब जिसको चेयर करते हैं, उनका भी इसमें बहुत ही इम्पोर्टेंट रोल रहा है। इसके साथ साथ जो सिलेक्ट कमेटी चेयरमैन सेनेट ने बनाई थी ताकि इस सारे प्रोसेस को एक्सपीडाइट किया जाए, उसमें फरतुल्लाह बाबर साहब का जो किरदार है और तमाम पॉलिटिकल पार्टीज उस सिलेक्ट कमेटी में बहुत ही इम्पोर्टेंट रोल उन्होंने प्ले किया। तमाम सूबाई रिप्रेजेंटेशन इसमें मौजूद थी और ये एक कंसेंसस के साथ वो कानून साजी है जिससे जमहूरियत को तक़वियत मिलेगी, क्योंकि जमहूरी अमल ही वो अमल है जिसमें लोगों की जो आवाम की जो शमूलियत है बराए रास्त अकाउंटेबिलिटी ऑफ द गवर्नमेंट में उसको यकीनी बनाया गया है। इसके साथ साथ मैं तमाम पॉलिटिकल पार्टीज़ को भी मुबारकबाद देना चाहूँगी इस तारीखी दिन के ऊपर और इंशाअल्लाह जब ये नेशनल असेंबली में अगले सेशन में पास होगा तो मैं इसके ऊपर एक डिटेल प्रेस कॉन्फ्रेंस भी करूंगी जिसके अंदर मैं शिक बाय शिक आप लोगों को बताऊंगी कि किस तरह ये जो बिल है ये अपनी नौयत का एक बहुत ही इम्पोर्टेंट और मुनफरिद बिल है और पाकिस्तान की तारीख में जो एक इंफॉर्मेशन फ्रीडम ऑर्डिनेंस था 2002 में उसको रिपील कर दिया गया है आज और इस बिल को सेनेट से पास किया गया है। और ये पूरे इसमें थोड़ी सी तनकीद आती थी कि सूबाई हुकूमतों ने इस बिल को पास पहले कर लिया है और फेडरल गवर्नमेंट के लेवल के ऊपर ये बिल अभी तक इंट्रोड्यूस नहीं हुआ। तो उसमें मैं ये वजाहत करना चाहती हूँ कि क्योंकि जो फॉरेन पॉलिसी और डिफेंस के मामलात होते हैं वो सूबाई हुकूमतों के उनको डिवॉल्व नहीं किए गए, इसलिए ये वो सेंसिटिविटीज़ थी और उन तमाम स्टेक होल्डर्स से मुशावरत के बाद
نیشنل لیول کے اوپر اس لیجسلیشن کو, اس قانون سازی کو ہونا تھا, جو آج دوبارہ اللہ کے فضل و کرم سے ایک کنسنسس ڈاکیومنٹ ہے. ایک ایسی قانون سازی ہے جس میں تمام لوگوں نے اپنا جو آئینی کردار ہے وہ ادا کیا ہے. تمام پولیٹیکل پارٹیز سے, ایسوسیشن سے بالا تر ہو کر اکراس پارٹی لیجسلیشن پاس ہوئی ہے, اور یہ اس چیز کو بھی واضح طور پر ظاہر کرتی ہے کہ جب پولیٹیکل پارٹیز کسی مثبت وجہ کی وجہ سے اکٹھی ہوتی ہیں اور کسی ایسی قانون سازی پر کام کرتی ہیں تو اس کے نتیجے میں عوام کا ہمیشہ فائدہ ہوتا ہے اور عوام کی نمائندگی ہوتی ہے. اور جس طرح جمہوریت کو اس طرح کی قانون سازی سے تقویت ملے گی, اسی طرح یہ امپورٹنٹ ہے کہ جو اس کی امپلیمنٹیشن ہے اس قانون کی, اس کو بھی یقینی بنایا جائے. اور اس کے ساتھ ساتھ جو امپورٹنٹ بات ہے کہ ہر کلوز کے اندر اگر رول بننا ہے, اگر کوئی ریکویسٹ دینی ہے, کسی طرح سے بھی جو چیزیں مہیا کرنی ہے عوام کو, اس کی ٹائم لائن قانون کے اندر ہی وضع کر دی گئی ہے. اور قانون کے اندر بتا دیا گیا ہے کہ کتنے دنوں میں آپ نے انفارمیشن دینی ہے, کتنے دنوں میں انفارمیشن کو رسپونڈ کرنا ہے, اور جو اگر انفارمیشن کی ایکسٹینشن بھی آپ نے کرنی ہے, کیونکہ اگر ایسی بلک میں انفارمیشن ہے تو اس کی بھی ایکسٹینشن ایک پروسیس کے ذریعے 10 دن سے تجاوز نہیں کر سکتی, ٹوٹل 20 ڈیز, اس کو بھی واضح طور پر بتا دیا گیا ہے. اور میڈیا حضرات کو بھی میں مبارک دوں گی کیونکہ یہ آپ لوگوں کی رپورٹنگ کو بھی یہ جو قانون ہے وہ فیسیلیٹیٹ کرے گا. آپ لوگ جو خبر بناتے ہیں اس میں زیادہ ٹرانسپیرنسی آئے گی, زیادہ کریڈیبلٹی آئے گی, اور آپ جو ہیں وہ ذرائع پر زیادہ ڈپینڈ نہیں کریں گے, بلکہ ایک کریڈیبل سورس سے آپ کو انفارمیشن جو ہے کم وقت میں اس کی رسائی ہوگی. تو یہ منسٹری فار انفارمیشن کی جو منسٹری ہے, ان کی پوری ٹیم نے, لا ڈویژن, لا اینڈ جسٹس ڈویژن, زاہد حامد صاحب جو ان کے فیڈرل منسٹر ہیں, انہوں نے بھی اس میں بڑا امپورٹنٹ رول پلے کیا ہے. کیبنٹ کمیٹی جو ڈسپوزل آف لیجسلیٹو کیسز ہیں, انہوں نے بہت کردار ادا کیا ہے. اس میں تمام وہ لوگ جنہوں نے اپنا رول پلے کیا ہے وہ مبارکباد کے مستحق ہیں. اور آخر میں ایک دفعہ پھر میں کہوں گی کہ جو سابقہ وزیر اعظم اور پاکستان مسلم لیگ نون نے 2013 میں عوام سے وعدہ کیا تھا, اس قانون کا آج وہ دن آیا ہے کہ ہم لوگوں نے کنسنسس کے ساتھ سینٹ میں یونینمسلی اس قانون کو پاس کروایا ہے. اگر اس بل سے ریلیٹڈ سوال ہوگا تو میں اس کو انکریج کروں گی, کیونکہ آئی تھنک جو فوکس ہے وہ اس وقت اس بل کے اوپر ہونا چاہیے, اس جو ایک مائل سٹون اچیو ہوا ہے اس پہ ہونا چاہیے. کیسے تعین ہو سکے گا کہ یہ معاملہ جو انفارمیشن ہے یہ بات تعین کرے. دوسرا جو انفارمیشن کسی نے لینی ہے اس کو جو مس یوز کیا جائے گا, اس کے حوالے سے بھی کوئی اس پہ آپ نے رکھا ہے؟ دیکھیے, اس میں بہت ہی امپورٹنٹ مانیٹرنگ فریم ورک ہے منفرد قسم کا, جس میں نیشنل سیکیورٹی کی ڈیفینیشن کو, جو لا نیشنل سیکیورٹی کو ڈیفائن کرتا ہے وہ آلریڈی موجود ہے, لیکن اس کے اندر ایک سٹیپ آگے جا کر نیشنل سیکیورٹی کو ڈیفائن کیا گیا ہے معلومات کی رسائی کی حد تک. اور اس کو مس یوز جو ہے, جو پبلک انٹرسٹ میں انفارمیشن ہے اس کے اندر اس کے بھی پیرامیٹرز ڈیفائن کیے گئے ہیں کہ ایک تو کہ جو انفارمیشن لی جا رہی ہے اس کا مقصد کیا ہے, اور اس کو جو لینے والا کون ہے اس کو بھی یقینی بنایا گیا ہے کہ وہ پاکستان کا سٹیزن ہو, اس کے پاس آئی ڈی کارڈ ہو, اور جو ایپلیکیشن فارم ہے اس کے اندر ریزن متعین کیا گیا ہے. اور پھر یہ بھی ڈیفائن کیا گیا ہے کہ کتنے پیریڈ کے بعد جو ہے انفارمیشن دوبارہ وہ لے سکتا ہے اس سے ریلیٹڈ. اس کے علاوہ جو پرائیویٹ کانٹریکٹس ہوتے ہیں, جس طرح دو پارٹیز کے درمیان پرائیویٹ کانٹریکٹس ہوتے ہیں, کانفیڈینشیلٹی ہوتی ہے, اس کو انشور کرنے کے لیے بھی ڈیفینیشن کو, کیونکہ کوئی ایسا کام جو کہ پبلک انٹرسٹ کے منافی ہو اس کو اس بل کے اندر بہت ہی زیادہ پروٹیکشن دی گئی ہے اور تحفظ دیا گیا ہے. اس کے ساتھ ساتھ جو پالیسیز ہیں اس کے پروسیس کو جب تک وہ پروسیس کمپلیٹ نہ ہو جائے, فار ایگزامپل اگر کوئی پالیسی بننی ہے, اس کے منٹس آف دا میٹنگ ہیں یا اس کا پروسیس ابھی پورا نہیں ہوا, تو اس کو ایکسیس نہیں دی جائے گی. لیکن ایک دفعہ جب وہ پالیسی بن جائے گی تو اس کے بعد جو پروسیس فالو کیا گیا ہے وہ تمام پبلک ڈومین کا حصہ ہوگا اور اس کو بھی رسائی دی جائے گی. اس کے علاوہ وہ انفارمیشن جو کسی کرائم کو
کو انکریج کرنے کے لیے استعمال کی جائے گی اس کو بھی نیشنل انٹرسٹ میں اور پبلک کانفیڈینشیلٹی انٹرسٹ میں ریسٹرکٹ کیا گیا ہے. تو پراپر طریقے سے تحفظ دیا گیا ہے پبلک کو بھی, کیونکہ یہ پبلک انٹرسٹ کی لیجسلیشن ہے, اس لیے ان کے تحفظ کو پرائیورٹی طور کے اوپر تحفظ دیا گیا ہے. میڈم یہ بہت بڑا اہم دن ہے کہ ساری پارٹیوں نے اتفاق کیا ہے اور سینٹ کے ہو کے اسمبلی میں کیا جائے گا. تعینات کا کہا تھا کہ اداروں کے درمیان تعینات ہونا چاہیے, کیونکہ نواز شریف صاحب نے لاہور میں گھر کا بھی کیا تھا. تو کیا اب آپ یہ توقع رکھتے ہیں سیاسی لیڈرشپ سے کہ آپ وہ مسئلہ بڑھیں گے جو ایک بہت بڑا ایشو ہے اور جسے پوائنٹ آؤٹ سینٹ میں بھی کیا گیا ہے لیڈرشپ کی تعلیم. دیکھیں اس کو میں اس تناظر میں دوں گی کہ جب یہ اسی بل کو اگر آپ دیکھیں, یہ بل کافی, اگر آپ پڑھیں گے اس کو شک بائی شک, اس کو اگر آپ کلازز بائی کلازز کی ریڈنگ کریں گے تو اس کے اوپر متفق ہونا تمام پولیٹیکل پارٹیز کا ایک بہت ہی خوش آئین بات ہے. اور جب یہ پروسیس سٹارٹ ہوا تھا تو اس میں بہت سے تحفظات تھے, سینٹ کے تحفظات تھے, انفارمیشن کمیٹی کے تحفظات تھے, سلیکٹ کمیٹی کے تحفظات تھے, پارٹیز کے تحفظات تھے, اسٹیک ہولڈرز کے تحفظات تھے, لیکن ڈائیلاگ کے ساتھ, ایک پراپر ڈائیلاگ کنسلٹیشن کے ساتھ آج ہم ایک متفق بل کے اوپر پہنچے ہیں. تو میرے خیال میں جب بھی پاکستان میں جمہوری عمل ہوا ہے ہمیشہ ڈائیلاگ کے ساتھ ہی چیزوں کو آگے کی طرف لے جایا گیا ہے, اور جمہوریت کا حسن بھی یہی ہوتا ہے کہ اختلاف رائے ہونے کے باوجود اگر آپ ڈائیلاگ کریں اور وہ ایک مثبت ڈائیلاگ ہو تو ہمیشہ جو چیزیں ہوتی ہیں وہ ایک مثبت سمت کی طرف جاتی ہیں. اور پاکستان کو بھی اس وقت ضرورت ہے کہ تمام ادارے, تمام اسٹیک ہولڈرز پاکستان میں جمہوریت کے تسلسل کو برقرار رکھنے کے لیے اور جمہوریت کو تقویت دینے کے لیے آپس میں ڈائیلاگ بہت ضروری ہے. لیکن اس حوالے سے میں یہ ضرور کہوں گی کہ فارن منسٹر نے اور ڈیفنس منسٹر نے اس کے اوپر ابھی اپنی اسٹیٹمنٹ دینی ہے. وزارت خارجہ نے بڑی ڈیٹیل اسٹیٹمنٹ دی ہے, کیونکہ پاکستان کی جو قربانیاں ہیں, پاکستان کی جو پالیسی ہے پچھلے 4 سال, اس سے کوئی بھی ڈس ایگریمنٹ نہیں کر سکتا, اس سے کوئی بھی اختلاف نہیں کر سکتا. پاکستان کے اندر 2013 کا جو اگر آپ ڈیٹا دیکھیں کہ وہ ملک جس میں 2600-2700 دہشت گردی کے واقعات سالانہ ہوتے تھے, اور آج وہ 160-162 کے اوپر پہنچ گئے ہیں. اور اس کے اندر تمام عالمی اداروں نے, تمام ملکوں نے جو کہ پوری دہشت گردی کی جنگ کو مانیٹر کر رہے ہوتے ہیں ڈفرینٹ ممالک میں, اس میں پاکستان کی کوششوں کو, پاکستان کی قربانیوں کو, پاکستان کی جو پالیسیز رہی ہیں ان کو انکریج کیا ہے اور ان کو سپورٹ کیا اور ان کو اپریشیٹ کیا ہے. اس لیے میں یہ سمجھتی ہوں کہ وہ پوری دنیا جانتی ہے کہ جو ڈو مور کی پالیسی پاکستان کے اندر رہی ہے, وہ ڈو مور سے زیادہ جو ہے وہ اس پہ امپلیمنٹیشن ہوئی ہے. اور میں سمجھتی ہوں کہ بہت جلد جو فیڈرل منسٹر فارن افیئرز ہیں وہ اس پہ ایک کمپریہنسو پالیسی اسٹیٹمنٹ دیں گے اور رسپونڈ کریں گے امریکہ کے پریزیڈنٹ کو, اور وہ تمام چیزیں آئیڈینٹیفائی کریں گے جو ایز اے کنٹری, جس میں میں ایک دفعہ پھر خراج تحسین پیش کرنا چاہوں گی پاکستان میں سابقہ وزیر اعظم محمد نواز شریف کا جو ویژن تھا, جو 2013 میں دہشت گردی سے پاک پاکستان کا وعدہ تھا, اور اس کے ساتھ ساتھ تمام لا انفورسمنٹ ایجنسیز جنہوں نے قربانیاں دیں, افواج پاکستان جنہوں نے فرنٹ لائن کے اوپر دہشت گردی کی جنگ لڑی, رد الفساد جس کا اب دوسرا مرحلہ شروع ہو چکا ہے, اور پاکستان کی عوام جس نے سب سے زیادہ قربانیاں دی, 30-35 سال پرانا دیمک, اور اب انشاءاللہ ہم ان مراحل کی طرف گامزن ہیں جہاں پاکستان ایک دہشت گردی سے پاک ملک جو ہے وہ ابھرے گا, اور اس میں تمام اداروں کی اور تمام صوبائی حکومتوں کی بھی جو کنٹریبیوشن ہے اس کو بھی میں خراج تحسین پیش کرتی ہوں. بہت شکریہ. معلومات تک رسائی کے حق کا بل 2017 سینٹ میں متفقہ طور پر منظور ہوا ہے, اور اسی حوالے سے وزیر مملکت اطلاعات و نشریات مریم اورنگزیب پارلیمنٹ ہاؤس کے باہر میڈیا سے بات چیت کر رہی تھیں. ان کا کہنا تھا کہ سینٹ میں متفقہ منظوری ایک بڑی کامیابی ہے, اور اس بل کی مدد سے احتساب کے عمل میں اب عوام کی براہ راست شمولیت ممکن ہو سکے گی. یہ تھی اس وقت کی تازہ ترین خبر. کموڈ کا درست استعمال. مکہ مکرمہ اور مدینہ منورہ میں جدید طرز کی عمارتیں ہیں جن میں باتھ رومز میں انگلش کموڈ نصب ہیں, لہذا روانگی سے قبل کموڈ کا درست استعمال سیکھ لیں.
इस्लामी जमहूरी ममलिकत, मुसलमान एक उम्मत, एक कौम, एक सोच, एक फिक्र, एक आजाद रियासत। अपने लिए तो सब ही जीते हैं इस जहां में, है जिंदगी का मकसद औरों के काम आना, अपनी खुशी समझ के घरों के दुख उठाना, है जिंदगी का मकसद, है जिंदगी का मकसद औरों के काम आना, अपने लिए तो सब ही जीते हैं। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम का सिलसिला आगे बढ़ाते हैं। ब्रेक पे जाने से पहले हम एनालिसिस कर रहे थे डोनाल्ड ट्रंप की उस स्पीच का जो उन्होंने दी है और वॉशिंगटन पोस्ट की किसी स्टोरी का जिक्र करते और सम आर्टिकल जिसका आप जिक्र करते। मैं चाहूंगा मुकम्मल करें ताकि मैं सिद्दीकी साहब के सामने क्वेश्चन करूँ। देखिए, वाशिंगटन पोस्ट और गार्जियन ने उनकी तकरीर का बहुत मजाक उड़ाया है और उन्होंने कहा कि इसके अंदर कोई सब्सटेंस नहीं है, सिर्फ ये वो तो उन्होंने कहा कि हमारी स्ट्रैटेजी है। देखिए, आप मुझे बताइए कि रैंड पॉल जो है ना वो सेनेटर है ना, वन ऑफ द आउटस्पोकन सेनेटर फ्रॉम द यूनाइटेड स्टेट्स एंड ही इज फ्रॉम केंटकी। उसने ये कहा है कि दिस एटीट्यूड ऑफ मिस्टर डोनाल्ड ट्रंप विल नॉट अनलीश एनी पीस इन साउथ एशिया। इससे बढ़कर और क्या बोलते, इससे कंडेमनेशन, टोटल कंडेमनेशन। अच्छा ठीक है, इसमें अब ये बताइए कि मेरे दोनों शुरका ने जब गुफ्तगू शुरू की, जमील साहब ने भी और मसूद साहब ने भी, इनका ये कहना था कि चीज हमारे लिए नई नहीं है। सिंस आई एम इन न्यूज फॉर लास्ट 10 years, मैंने भी जब अमेरिका के हवाले से जब मुशर्रफ साहब थे पाकिस्तान के अंदर, फिर उसके बाद पीपल्स पार्टी की गवर्नमेंट रही, गिलानी साहब थे, अभी PMLN की गवर्नमेंट के अंदर मुख्तलिफ प्रेसिडेंट्स भी तब्दील होते रहे, प्रेसिडेंट ओबामा एंड देन मौजूदा जो सदर है अमेरिका के, ये बात दुरुस्त है कि डू मोर का मुतालबा पाकिस्तान से किया जाता रहा, लेकिन इन बिटवीन पाकिस्तान ने सरहदी मकामात के ऊपर और पाकिस्तान के अंदर शहरों के अंदर पाकिस्तान की फोर्सेस ने जिस तरह के ऑपरेशन किए, उसकी कोई दूसरी मिसाल दुनिया में मिलती नहीं है। क्या हम इसको यही समझे कि अमेरिका हमारी इन कुर्बानियों का इदराक करना नहीं चाहता, या वंस अगेन जिसका इशारा हमारे एक्सपर्ट ने किया कि जी हम इदराक करा नहीं पा रहे अभी तक? आपकी इस पे क्या राय है? जी इमरान साहब, एक तो बात आपकी बिल्कुल बजाय है कि एक तो हम इदराक नहीं करा पा रहे फॉरेन पॉलिसी फ्रंट पे हमारा। देखिए आप, चाइना ने बयान पहले दे दिया हमारे इस प्रेसिडेंट की स्पीच पे, और हमारा बयान अभी तक शायद नहीं आया टोटल जो कि कम्प्रिहेंसिव बयान है। लेकिन जहां तक नई बात की ताल्लुक है, इसमें एक बहुत नई बात है जो कि मेरे लिए बहुत अलार्मिंग है एज ए डिफेंस एनालिस्ट, और वो ये है कि ट्रंप साहब ने अपने खिताब में अमेरिकी फोर्सेस को जो अफगानिस्तान में मौजूद हैं उनको एक बड़ी जबरदस्त बात की। उन्होंने कहा कि जी मैं आज से बैन उठा रहा हूं माइक्रो मैनेजमेंट का, कि जो फील्ड कमांडर्स हैं वहां के वो अपनी बैटल खुद लड़ सकते हैं, हमसे पूछने की जरूरत नहीं है। दूसरे लफ्जों में स्ट्रेटेजिकल स्ट्राइक की उन्होंने खुली छूट दे दी है ट्रांस बॉर्डर। ये एक बहुत बड़ी अलार्मिंग चीज है जिसको मैं समझता हूँ एक इंडिकेटर समझना चाहिए कि इससे पहले ये चीज नहीं थी। मतलब माइक्रो मैनेजमेंट का मतलब ये है कि जी कोई भी आपने हमला करना है ट्रांस बॉर्डर या ट्रेस बॉर्डर, वो आपने उनकी हुकूमत से पूछना पड़ता था। लेकिन ये इस बयान के बाद जो लोकल कमांडर्स हैं, जो फील्ड कमांडर्स हैं ऑन ग्राउंड फोर्सेस के, अफगानिस्तान फोर्सेस के, दे नीड नॉट टू आस्क देम, और वो अपने हालात के हिसाब से फैसला करेंगे ऑन ग्राउंड। और वो ग्राउंड अगर ये फैसला ये करते हैं कि जी क्रॉस बॉर्डर टेररिज्म हो रही है अभी भी, और हम वो कैंपों को निशाना बनाएं, तो वो तो उन्होंने ऑलरेडी इजाजत दे दी है। इट इज वेरी मतलब व्हेन इट कम्स टू तालिबान, जी वहां पे तो अमेरिका को बातचीत के अलावा कोई दूसरा हल अब नजर आ नहीं रहा है। इसी तरह जो बहुत बड़ा इलाका है अफगानिस्तान का, वहां पे अब भी तालिबान रूल करते हैं, वहां पे कोई रूल ऑफ लॉ है नहीं। 65% बिल्कुल। लेकिन जब पाकिस्तान की बात आती है तो व्हाई इज इट ऑलवेज अलार्मिंग, व्हाई इज इट ऑलवेज थ्रेटनिंग टुवर्ड्स पाकिस्तान? इसकी क्या वजह? इसकी मैं अभी आप देखिए एक रीसेंट डेवलपमेंट है, ट्रंप साहब के बयान के बाद स्टेट डिपार्टमेंट का उनका एक बयान आया है जो कि उन्होंने थोड़ा सेलिब्रेट किया है कि हम तालिबान को दावत देते हैं नेगोशिएशन की अनकंडीशनल। ठीक है, बड़ा जबरदस्त, यानी कि वहां वाली बात है कि जी तालिबान के बगैर वहां पीस उनके लिए भी अनथिंकेबल चीज।
اور زور سے ان کو روکا بھی نہیں جا سکتا, روک نہیں سکتے, وہ آزما چکے ہیں. میں سمجھتا ہوں کہ اس کو ہم اکراس دا ٹیبل جو ہے ڈپلومیٹک حساب سے ہم اس کو صحیح طرح شاید لوگوں کو سمجھا نہیں پائے. میں اس کو سمجھتا ہوں اگر ہم اس طرح نظر سے دیکھیں گے جی افغانستان میں 2004 کے ایتھنک سینسس کے حساب سے تقریباً 42% جو پاپولیشن ہے وہ پشتون ہے. تو ابھی پشتون کو اس وقت اس گورنمنٹ میں ریپرزینٹ کون کر رہا ہے؟ آپ دیکھیے, اس کا مطلب یہ ہوا کہ جتنے الیکشن پچھلے 2014 کے الیکشن ہوئے وہ شامل تھے. اس کا مطلب جو میکسیمم آبادی ہے افغانستان کی اس کی ریپرزنٹیشن تو اس گورنمنٹ میں موجود ہی نہیں ہے. اچھا, اب ایکچولی آن گراؤنڈ اس کی ریپرزنٹیشن بیسیکلی افغانستان کے طالبان کر رہے ہیں. ہمارا ایشو کیا ہے کہ ہمارا ہسٹوریکل ان کے ساتھ پشتون ڈورن لائن کے اکراس دونوں طرف جو ہے وہ ہمارے ان کے رشتہ داری ہے, مراسم ہے. ایک اب اس میں آپ کی بات کو آگے بڑھاتے ہوئے ایک تو اس میں صاحب یہ حل تھا کہ ہم جا کے بتائیں کہ جی یہ ہم نے کیا ہے. ایک یہ ہے کہ آن گراؤنڈ جو ہم کر رہے ہیں, جہاں پہ پاکستان کی انٹیلیجنس ایجنسیز, جہاں پہ امریکہ کی انٹیلیجنس ایجنسیز, افغانستان کی انٹیلیجنس ایجنسیز یقینی طور پہ مل کے بہت حد تک کام کر رہی ہیں. دو کہ ہمیں مشکلات کا سامنا ہے فرام افغانستان, اس کی زمین سے بہت ساری ہمارے خلاف کارروائیاں ہوتی ہیں, لیکن اس کے باوجود ایک فیکٹ یہ بھی تو ہے کہ ہم نے بہت حد تک کارروائیاں کی ہیں. ہم نے دہشت گردی کو ختم کیا ہے. اب اگر کوئی کارروائیاں ہوتی بھی تو افغانستان سے ہمارے خلاف ہوتی ہیں اور بھارت اس کو سپورٹ کرتا ہے. یہی تو گفتگو ہو رہی ہے کہ ہم نے 60-65 جانوں کا نذرانہ پیش کیا ہے. ہم نے تقریباً 7,000 فوجیوں کی شہادت برداشت کی ہے ہم نے, اور یہ تمام چیزیں اور افغانستان سے را اٹیک کر رہی ہے ہمارے اوپر. یہ ISPR کا کل بھی آپ دیکھ لیں بیان, ہمارے پاس NTS کر رہی ہے, وہاں سے اٹیک ارینج کروا رہی ہے ہمارے ملک پر. یہ نیریٹو یہی بات ہو رہی ہے کہ ہم کس حد تک اس کو ہم پیش کر سکے ہیں تھنک ٹینکس کو امریکہ میں یا امریکن سینیٹرز کو یا دنیا میں. کسی چیز کو ایک انیبلنگ انوائرمنٹ کرنے کے لیے آپ کو اس کی کچھ ایفرٹس کرنی پڑتی. ہم نے اس وقت احاطہ یہ کرنا ہے کہ اس ایفرٹس میں ہم کامیاب ہوئے. اگر ہوتے تو شاید یہ نوبت نہ آتی. پھر سب دوسری بات یہ ہے کہ ڈونلڈ ٹرمپ نے اس دفعہ بڑے کلیئر ٹرمز میں کہا ہے کہ آپ نے جس طرح اپنے بیانیہ میں بتایا ہے کہ وہ آپ کا, اگر آپ ہمارے ساتھ چلیں گے تو آپ کا فائدہ ہے, اگر آپ نے کوآپریٹ یا نہیں چلے ہمارے ساتھ تو آپ کا نقصان ہے اور فوری نقصان ہے. تو یہ اگر آپ ذرا ڈپلومیٹک اور پولائٹ ورڈ ہے, کیونکہ یہ تقریر جو لکھی گئی ہے یہ لکھی ہوئی تقریر تھی, پرومپٹرز دونوں طرف تھے. ڈونلڈ ٹرمپ ایک طرف دیکھتے تھے اور پھر دوسری طرف دیکھتے تھے اور پڑھتے تھے. اس پہ 70 لوگوں کی ٹیم ڈیٹیل ہوئی تھی. اگر آپ اس کی گہرائی میں جائیں, اس پہ پوری ایک تحقیق ہوئی ہے, اس سے پہلے تمام اداروں نے وہ کیا ہے, میٹنگ ہوئی ہے, کینٹ ڈیوڈ میں میٹنگ ہوئی ہے. اس کے بعد یہ ہم نہیں کہہ سکتے, واشنگٹن پوسٹ اس پہ کرٹیسائز کر سکتا ہے, نیو یارک ٹائم کرٹیسائز کر سکتا ہے, لیکن پہلی دفعہ یہ امریکنس نے افغان پالیسی آفیشیلی اناؤنس کر دی ہے. اب اس کو ہم سیریس کیوں نہ لیں. ہمیں شبر زیدی صاحب جوائن کریں, ان کی بھی ذرا اوپینین شامل کرتے ہیں. صاحب السلام علیکم. وعلیکم السلام. بہت شکریہ آپ نے ہمیں جوائن کیا. آج جو پریزیڈنٹ ٹرمپ کی اسپیچ تھی اس میں انہوں نے کچھ معاشی پابندیوں کا بھی ذکر کیا, اور اس سے پہلے ہم ٹیڈ پاک کا ذکر کر رہے تھے. انہوں نے بھی جو اپنی قرارداد پیش کی تھی ان کا بھی یہی کہنا تھا کہ پاکستان کو معاشی طور پر پاکستان کے اوپر مزید پابندیاں لگنی چاہیے. ایک تو یہ کہ ہم اکنامک پوائنٹ آف ویو سے سر اس وقت کہاں سٹینڈ کرتے ہیں, اور دوسری یہ جو امریکہ کی مختلف سٹیٹمنٹس ہیں, آپ کس حد تک اس کو باعث سمجھتے ہیں امریکہ انڈیا ریلیشن شپ جو کہ ان کی اکنامک انٹرسٹ کے اوپر بیس کرا ہے, کیا کہیں گے آپ؟ دیکھیں, بات یہ کہ پاکستان کی جو اس وقت کرنٹ اکاؤنٹ پوزیشن ہے امپورٹ اور ایکسپورٹ کی, وہ بہت فیوریبل نہیں ہے, اور ہمارا کرنٹ اکاؤنٹ ڈیفیسٹ بیکاز آف ایکسپورٹ کی ڈاؤن فال اور امپورٹ کی وجہ سے بہت بڑھ چکا ہے. تو آج ہم اس پوائنٹ آف ویو سے بہت اسٹیبل اکنامی پہ نہیں کھڑے ہوئے. جو کل کا ان کا جو ریٹرک ہے, جو کل ہے, وہ بات کر رہے ہیں اقتصادی پابندیوں کی. میں سمجھتا ہوں کہ اس کی پریکٹیکل امپلیکیشن وہ نہیں ہوگی کہ ہم کسی سینکشن کی طرف جا رہے ہیں, بلکہ شاید یہ ہو سکتا ہے کہ جو ان کا ملٹری سپورٹ ہے پاکستان کو, جو کہ اچھا خاصا سبسٹینشیل اماؤنٹ ہوتا ہے ہمارے فارن ایکسچینج میں, وہ شاید کرٹیل ہونے کی بات ہو. باقی ایز فار ایز دی ریمیننگ اکنامک ریلیشن ود دی امیریکنز آر کنسرن, اس میں کوئی سبسٹینشیل چینج دیکھ نہیں رہا ہوں, کہ وہ ایک ورلڈ اکنامک سسٹم کے تحت چل رہا ہے. تو میں یہ سمجھتا ہوں, مگر یہ جس طرح آپ نے کہا کہ یہ سارا جو ریٹرک ہے یہ ڈیولپ اس لیے ہو رہا ہے کہ جو یو ایس انڈیا ریلیشن ہے وہ ایک ڈفرینٹ ٹینجنٹ پہ پہنچ چکے ہیں, اور شاید اب یو ایس کے لیے پاسبل نہیں ہے کہ وہ انڈیا کے ساتھ اپنے فائنینشیل یا
बिजनेस रिलेशंस को कम कर सके, तो उसका नेगेटिव इम्पैक्ट हमारे ऊपर आता है। ये हम आज एक मुश्किल हालात में पहुंच चुके हैं। तो जैसा व्हेन वी टॉक अबाउट सोल्यूशन, हम इसके अगर हल की बात करते हैं, इमीडिएट सोल्यूशन क्या हो सकता है कि हम इस किस्म के? मेरा अपना व्यू है कि ये जो रेट्रिक सामने आई है, ये तो नहीं कहा जाता जज्बाती है, मगर ये थोड़ी सी वन साइडेड है। वन साइडेड इन अ सेंस कि ये एक पर्टिकुलर माइंड सेट को जिक्र कर रही है, जो बहुत अच्छे से करी जा रही है कि जी अफगानिस्तान में जो पाक पोजिशन है उसकी जिसकी रिस्पॉन्सिबिलिटी है वो पाकिस्तान के ऊपर आती है। मेरा अपना व्यू है कि ये ग्राउंड रियलिटी से आंखें बंद करने वाली बात है, और शायद अमेरिकन हर प्रेसिडेंट जब वो आता है तो शुरू में वो इस तरह की बात नहीं करता है, मगर वो आहिस्ता आहिस्ता ओवर टाइम वो डिसाइड करता है तो शायद पोजिशन मुख्तलिफ हो जाती है। यही पोजिशन यहाँ पे भी ये। अब इसमें जो सबसे इम्पोर्टेंट बात है वो ये कि हम अपना केस किस तरह प्रेजेंट कर सकते हैं और किस जुबान में प्रेजेंट कर सकते हैं। और इसके लिए सबसे इम्पोर्टेंट बात ये कि पाकिस्तान का जो रेट्रिक जाना चाहिए वो 3 रेट्रिक हैं। सिविल सोसाइटी का रेट्रिक अलग होगा, पॉलिटिकल गवर्नमेंट का अलग होता है, और शायद हमारे यहाँ थर्ड फोर्स है उसका भी रेट्रिक अलग होता है। हमें चाहिए कि हम यूनानिमस रेट्रिक अगर पेश करेंगे तो शायद उसका सेल ज्यादा होगा और ग्राउंड रियलिटी में अमेरिकन उसको समझ सकेंगे। क्योंकि मैं नहीं समझता कि स्टेट डिपार्टमेंट का जो आज रेट्रिक है, क्या अमेरिकन के बिजनेस हाउसेज और अमेरिका की इकोनॉमी एट लार्ज है वो भी उसको उस तरह दिख रही है जिस तरह स्टेट डिपार्टमेंट को देख रहा है। ठीक है। मेरे साथ आगा मसूद साहब भी आपसे सवाल करना चाह रहे हैं। एक सवाल इनका ले लेते हैं, देन हम गुफ्तगू आगे बढ़ाएंगे। शहबाज साहब, मतलब ये कि जो आपने बात की वो मेरा ख्याल है बहुत वो बड़ी वजनी बात है, और उसके अंदर बड़ा मतलब बुनियादी जो आपने सच्चाई की तरफ इशारा किया है। लेकिन एक बात मैं आपसे पूछना चाहता हूँ, गालिबन आपकी निगाह से भी बात गुजरी होगी क्योंकि आप जाहिर है कि इकोनॉमी पर आपकी बड़ी गहरी निगाह है। वो ये है कि तालिबान का एक खत है कि जो उन्होंने डोनाल्ड ट्रंप को लिखा है, और उस खत के अंदर खुल कर उन्होंने ये लिखा है कि हमारी आपसे बराह रास्त अगर बातचीत हो जाए तो अफगानिस्तान में अमन कायम हो सकता है। दूसरा, उन्होंने कहा कि हमारी जंग जो है वो अमरीकी अवाम से नहीं है बल्कि उन फौजों से है जिन्होंने हमारे वतन पर कब्जा कर लिया। तो क्या आप समझते हैं कि अगर बराह रास्त बातचीत हो जाए तो अफगानिस्तान का हल नहीं निकल सकता? देखिए, मैं बराह रास्त बातचीत की बात है। पहली बात तो ये कि क्या हम ये समझते हैं कि जो तालिबान के नाम से जो फोर्सेस काम कर रही हैं, क्या आफ्टर दिस कुछ अर्से से पहले रेट्रिक आई थी और ये बताया गया था कि जो तालिबान के सेक्शन में काम कर रहे हैं उनका ताल्लुक अमेरिका से भी है, इंडिया से भी है, तो क्या हम समझते हैं कि कोई ऐसी फोर्स अफगानिस्तान में यूनाइटेड फोर्स है जो पूरे अफगानिस्तान को हैंडल कर सकती है और वो अमेरिका से बात कर सकती है? ये मेरा ख्याल है एक गलत सोच है, और पाकिस्तान को एक्सक्लूड करके अफगानिस्तान का मसला हल करना ये एक सही सोच नहीं। मैं बसूद साहब एक थोड़ी बात क्लैरिफाई कर दूं कि अगर हम ये समझते हैं, अफगानिस्तान ये समझता है, तो कोई ये ताकत ये समझती है कि अफगानिस्तान इकोनॉमिकली एग्जिस्ट कर सकता है विदाउट दी सपोर्ट ऑफ पाकिस्तान, तो ये उनकी गलतफहमी है। मिलिट्री पोजीशन अपनी जगह पर है, और अफगानिस्तान की 98% और 80-90% ट्रेड जो है वो पाकिस्तान से होती है। पाकिस्तान अफगानिस्तान में डिपेंडेंट है, तो मिलिट्री तो अपनी जगह पर है, मगर पाकिस्तान को एक्सक्लूड करके कोई भी ये सेटलमेंट अफगानिस्तान की मासी तौर पर भी मेरे ख्याल में एक वायबल सोल्यूशन नहीं। बिल्कुल। जय साहब, थैंक यू वेरी मच, बहुत शुक्रिया। आपकी ओपिनियन का बहुत शुक्रिया। हमारे साथ शबर जैदी साहब मौजूद थे। वैसे साहब, जब हम यहाँ पे बैठ के इस बात का इदराक कर रहे हैं और मुसलसल जब भी इस पे नशिस्त होती है, ये बात बड़ी वाज़ेह है कि पाकिस्तान को इन्वॉल्व किए बगैर, पाकिस्तान की सपोर्ट के बगैर अफगानिस्तान के मसले का हल नहीं है। अफगानिस्तान का भारत की तरफ मुसलसल झुकाव क्या उसको नताइज की तरफ ले जाएगा जिसकी वो तवक्को कर रहा है? देखिए, अगर पहले 100 में से उसके अगर 60% चांसेस थे तो वो उसकी परसेंटेज कम होती जा रही है। फ्रॉम अ स्केल ऑफ 1 to 10, if previously we were in a position 8, then we have to accept that we have now gone down to the position of 5. So that is where our advantage is. Why? Because of Afghanistan, direct inclination and influence, because of India, direct collaboration with the US, और US की उनके जो एग्रीमेंट्स मैंने भी आपसे जिक्र किया, इन तमाम चीजों को अगर हम देखें तो अफगान ट्रेड, शबर साहब ने सही उसका जिक्र किया, लेकिन अफगान ट्रेड हम किस दौर में ज्यादा अरसे के लिए रोक सके? बिकॉज वी ऑल्सो हैव आवर इंटरेस्ट। हमारा सबसे ज्यादा ट्रेड है अफगानिस्तान के साथ। अगर हम रोक लेते हैं तो 95 बिलियन का हमारा जो ट्रेड है अफगानिस्तान के साथ वो किधर जाएगा? तो हमारे उसमें अपने भी मफादात हैं बायलैटरल ट्रेड में उनके साथ, लेकिन वो मईशत के एक्सपर्ट हैं तो इस पर मैं ज्यादा ओपिनियन नहीं देना चाहूंगा। मैं तो ये बताना चाहता हूं कि जिस तरह बतदरीज ये नौबत इस नहज तक पहुंची है, उसमें अगर आप देखें तो अब
क्या हो सकता है और अब हम क्या कर सकते हैं। पहली तो बात जिस तरह हम ये कह रहे थे कि हमें अपना बयानिया लोगों तक पहुंचाना है, उसकी हमने जराए बता दिए। दूसरी उसकी सबसे बड़ी चीज ये है कि हमने जो इस वक्त अलायंस बनाई हुई है, यूएस ने अफगानिस्तान और इंडिया ने हमारे खिलाफ, हमने जिस तरह के पहले जिक्र आया कि अपनी अलायंस के जरिए थ्रू अ डिप्लोमेटिक चैनल्स, क्योंकि बाकी महाज आरआई के तो कोई बाशऊर आदमी इस वक्त इजाजत देगा भी नहीं और न ही वो करनी चाहिए, क्योंकि पाकिस्तान को इंडिया तो चाहता है कि पाकिस्तान को उस नहज पे अभी वो अपने न्यूक्लियर डॉक्ट्रेन लेके आ रहा है, उसका मकसद ये है कि पाकिस्तान उस डॉक्ट्रेन को देख के अपने और पैसे खर्च करे ताकि माशी तौर पर पाकिस्तान पे और बर्डन पड़े। हम तो ये चाहते ही नहीं है कि हम दूसरों के कॉम्पिटिशन में, हमने अपना मफाद देखना है अपने जराए के मुताबिक। तो जब हम ये चीज, इन चीजों का हम अहाता करेंगे और इन चीजों पे जब हम गौर करेंगे तो यकीनन हम इन चीजों का, दूसरी चीजों का सोल्यूशन निकाल सकेंगे। अभी अफगानिस्तान का प्रेसिडेंट जो जब मौका मिलता है, जो जहर उगला जाता है, उसके जवाब में जो हमें अपना नैरेटिव बयान करना चाहिए, हमें उसको ज्यादा बेहतर तरीके से करना पड़ेगा। और अफगानिस्तान की तालिबान की बात हो रही थी, तालिबान के लिए तो लिखा हुआ है उन्होंने अपनी रिपोर्ट में कि तालिबान आर द मीडियम to facilitate all the terrorist group including Al-Qaeda and से आगे। अच्छा, क्या वाकई इस सारी सूरत हाल का जिस तक पैदा की जा रही है, इसका मकसद, बल्कि मैं आपके सामने एक क्वेश्चन रखता हूँ कि इसका मकसद वाकई सिर्फ अफगानिस्तान के मसले का हल है? और अगर हम थोड़ी सी मुस्तकबिल की हिकमत अमली की बात कर लेते हैं तो इस ताकत का इस्तेमाल तो हो चुका, बातचीत की भी बात की जा चुकी, लेकिन स्टेक होल्डर्स कौन से हैं अब शायद ये डिटर्मिन किया जाना बाकी है, और पाकिस्तान को उसमें कितनी जगह देनी है ये भी डिटर्मिन किया जाना बाकी है। पाकिस्तान, एक तो जैसे बेस्ट साहब ने कहा कि हम उनको जाके बावर कराएं, दूसरा पाकिस्तान अपनी स्ट्रेटेजिक पोजीशन अफगानिस्तान के साथ ताल्लुकात को लेकर अपनी पोजीशन वहां पे भी तो क्लियर कर सकता है कि हाउ इंपॉर्टेंट वी आर, आप हमारे बगैर नहीं जा सकते। इसके लिए हम क्या कर सकते हैं? इमरान साहब, एक तो बात मैं ये कहूंगा कि अभी शायद बात क्लियरिंग ऑफ आवर पोजीशन से आगे जा चुकी है। अभी हमें डिमांड करनी चाहिए अमेरिका के साथ कि यू शुड डू मोर। हम इससे ज्यादा, जिस तरह एम्बेसडर साहब ने बात की, जितनी हमने शहादतें दी हैं, जितना हमने इकोनॉमिकल अपना नुकसान किया है, और उसके पीनट्स भी हमें वो एड के तौर पे देते, जिसके बारे में आज डॉलर देते हैं, आप डॉलर लगाते नहीं हैं। जी, वो पीनट्स, और जिसके बारे, जी बिल्कुल बजा बात, और जिसके बारे में आज वो कहते हैं कि जी शायद हम फैसला करेंगे, उसको हम रिविजिट करेंगे, वो आपको हम एड दें कि नहीं दें। अभी टाइम आ गया है, हमें प्रोएक्टिव डिप्लोमेसी करनी चाहिए। हमें अपनी ये जो स्टैंड है, कर सकते हैं हम इस पोजीशन में है? जी, मैं समझता हूँ कर सकते हैं। हमारे पास कोई डर नहीं है डिप्लोमेटिक वेटरन्स का, जो कि जिस तरह नबी साहब ने बात की, हमारे पाकिस्तानी जो ओवरसीज पाकिस्तानीज मौजूद हैं, हमारे डिप्लोमेटिक चैनल्स मौजूद हैं, बैक चैनल डिप्लोमेसी मौजूद है। हम उसको, लॉबिंग बहुत ज्यादा जरूरी है, जिसकी इस वक्त हमारी अशद जरूरत है लॉबिंग की। मुशर्रफ साहब के जमाने में बहुत सख्त लॉबिंग चलती रही है और हम उसका इकरार करें। बेसिकली बिल चाहिए हमें करने की, जो मैं समझता हूँ कि शायद इस वक्त हम एक रिएक्टरी फेस में हैं। देखिए इमरान साहब, बताऊँ, बात असल ये है कि ये जुमला बिल्कुल बेमायने रखता है अमेरिकन के लिए कि देखिए अभी ये तशरीफ लाए थे जनरल जोसेफ, फिर इसके बाद निकोलसन आए, इन सबको ये वजीरिस्तान ले गए, पीरन शाह ले गए, तालिब इल्मों से बात की। भाई हमारी जो फौज के जो तर्जमान हैं या हमारे फौज के जो सरबराह हैं वो इतने ज़हीन हैं, उन्होंने एक एक बात बताई है, बारीकियों से बात बताई है। पाकिस्तान के फॉरेन ऑफिस में मैं तो क्योंकि जाता रहता हूँ, मुझे मालूम है कि बारीकियों से बात बताइए। ये कहना कि पाकिस्तान जो है खामोश है या ये खामोश तमाशा ही बना हुआ है या हम लोग मुतहर्रिक नहीं है। रिजल्ट क्यों नहीं आ रहे? रिजल्ट देखिए, रिजल्ट इसलिए, हाँ, रिजल्ट हम सब कुछ बताते हैं, हम प्रैक्टिकली जंग भी लड़ते हैं, जो समहाउ वो कहते हैं हम वो करते हैं, उसके बावजूद देखिए आपको नहीं कर रहे हैं। आप खुद भी माशाल्लाह बहुत ज़हीन है, नौजवान है। आप क्या समझते हैं कि अमेरिका और पाकिस्तान का कोई बराबरी रिश्ता हो सकता है? अयूब खान ने जो किताब लिखी थी फ्रेंड नॉट मास्टर, उसके अंदर आप पढ़ लीजिए चैप्टर्स के अंदर के अमेरिका का क्या रवैया होता है डेवलपिंग कंट्रीज के साथ। तो पाकिस्तान की तमाम सच्चाइयों के बाद, पाकिस्तान की तमाम मतलब के साथ उस वक्त अयूब खान साहब के दौर में रवैया ये नहीं, देखिए मतलब आज तो देखिए आज रवैया, अच्छा मुझसे पूछिए कि रवैया क्यों बदला? देखिए रवैया इसलिए नहीं बदला, रवैया इसलिए बदला कि अमेरिका 16 साल अमेरिका में अफगानिस्तान में रह के जंग हार
رہا ہے اور اس کے جنگ جیتنے کے کوئی امکانات نہیں ہیں. اور جناب ڈونلڈ ٹرمپ نے تو یہاں تک بھی کہہ دیا کہ جب میں الیکشن لڑ رہا تھا تو میرے ذہن میں یہ تصور ہی نہیں تھا کہ میں جنگ کو مزید طول دوں گا, بلکہ وہاں سے جو باقی فوج 10,000 رہ گئی تھی امریکنس کو ہم واپس لے آئیں گے. دیکھیے یہ ایک اس کا جو ذہن ہے نا وہ پینڈولم کی طرح ویسیلیٹ کرتا ہے ڈونلڈ ٹرمپ کا. ابھی اس نے کہا کہ میں نارتھ کوریا کو وائپ آؤٹ کر دوں گا, پھر کہا کہ چین کے ذریعے ہم تعلقات کو بہتر بنائیں گے. میں آپ سے بتاؤں دیکھیے ٹھیک ہے, آپ کے خیال میں کل وہ کوئی نیا بیان دیں گے؟ بالکل 100% کولیشن سپورٹ پروگرام روک رکھا ہے انہوں نے. دیکھیے جو لوگ امریکہ کے جو یہاں پر آئے ہیں یقین مانیے سب پاکستان کے خلاف نہیں ہے, اور وہاں کے جو آفیشلس ہیں ابھی آپ واشنگٹن پوسٹ کی خبر پڑھ لیجئے, انہوں نے بڑا کنڈیم کیا. انہوں نے کہا کہ ہندوستان کا رول کیا ہے. اس نے کہا یہ تو مائنڈ بوگلنگ بات ہے کہ آپ ہندوستان کو رول دے رہے ہیں جبکہ پاکستان نے نیگوشیشنز کرائی ہیں, پاکستان نے ان کا پولیٹیکل آفس. آپ یہ کہہ رہے ہیں کہ ایک بڑے طبقے کے اندر امریکہ کے اندر جو کہ انفلوئنشل بھی ہیں, ان کے تھنک ٹینکس بھی ہیں, وہ پاکستان کی قربانیوں کا ادراک کرتے ہیں. ایگزیکٹلی آپ ایگری کرتے ہیں اس بات ہے کہ اس میں تو کوئی دو رائے نہیں ہے کہ وہاں یقیناً کچھ ایسے لوگ بھی ہیں, لیکن بات یہ ہے کہ ان کی تعداد کم, نمبر 1. نمبر 2 ان کی سرکاری حیثیت کیا, نمبر 3 کہ اگر ان کی اتنی اچھی حیثیت تھی جو امریکہ میں ہمارے کتنے مؤثر تھے تو پھر یہ کیوں ہوا؟ تو بات یہ ہے کہ وہ اتنے مؤثر اس کا مطلب نہیں ہے. یہاں جنرل واٹل جوزف واٹل کی بات آئی, یہاں جنرل نیکلسن کی بات آئی, یہاں میکلین کی 2 وزٹس کی بات آئی, یہاں وارن کی بات آئی. تو یہ سارے لوگ جب آئے ہیں انہوں نے پاکستان میں ڈپلومیٹک تقاضے یہ ہے کہ جب آپ اس ملک میں ہو ہوسٹ کنٹری میں تو آپ کچھ ملائمیت والی باتیں بھی کرتے ہیں. وہی جب گئے ہیں واشنگٹن تو انہوں نے کہا کہ پاکستان ہیز ٹو ڈو مور, وہی جنہوں نے یہاں ملائمیت والے بیان دے کے گئے ہیں ڈپلومیٹک تقاضوں کی وجہ سے. اور وہی جا کے وارن جو کہ اگلے الیکشن میں پریزیڈینشل کینڈیڈیٹ کا اس کا بہت زیادہ امکان ہے, وہ جا کے کہتی ہے کہ یک زبان ریپبلکن اور جو ڈیموکریٹس دونوں نے آ کے لکھا ہوا ہے, میرے پاس الفاظ لکھے ہوئے ہیں وہ میں سوال یہ پیدا ہو رہا ہے کہ ایک طرف ہم یہ کہہ رہے ہیں کہ یہ پہلی باقاعدہ طور پر ایک ڈکلیئرڈ پالیسی ہمارے سامنے آئی ہے آفیشل, لیکن یہاں پہ مسعود صاحب کا یہ کہنا ہے کہ سام آؤ چونکہ اس کا جو مائنڈ ہے وہ فلکچویٹ کرتا ہے ود دا ٹائم وی آر ٹاکنگ اباؤٹ ڈونلڈ ٹرمپ, تو سام آؤ ہم یہ ان کا یہ کہنا ہے کہ آنے والے وقت میں شاید اس میں کوئی تبدیلی آ سکتی ہے. دیکھیے فارن پالیسی تو نام ہے تبدیلی کا, لیکن میں اس وقت جو بات کر رہا ہوں ڈونلڈ ٹرمپ ایز اے بزنس مین جو اس نے بیان دیے ہیں اس میں تبدیلی آ سکتی ہے. ڈونلڈ ٹرمپ ایز اے پریزیڈنٹ اینڈ ود دا انپٹ آف آل دی انسٹیٹیوشنز اس میں تبدیلی آنے میں دیکھیے انہوں نے اپنے امریکن اپنے جو سپورٹرز تھے نا ان میں بیشتر ہاکس تھے. جناب ڈونلڈ ٹرمپ نے پوچھا کہ آپ یہ بتائیے کہ افغانستان میں جو منرل ڈپازٹ ہیں اس کو امریکہ کیوں نہیں نکال رہا, تو انہوں نے کہا کہ سر وہاں پہ تو حالات ٹھیک نہیں ہے اور وہاں پہ تو طالبان کا بڑا انفلوئنس ہے. تو انہوں نے کہا کہ پھر چائنا اور انڈیا کیوں نکال رہے ہیں, اور اس کے پاس ان کا کوئی جواب نہیں تھا. یعنی یو بلیو میں یہ رپورٹس ہیں جو وہاں کے جو موقر اخبار ہے واشنگٹن پوسٹ اور گارجین وغیرہ جو دیکھیے ایک طرف تو یہ کہتے ہیں کہ وہاں کے آپ یہ کہہ رہے ہیں کہ ڈونلڈ ٹرمپ از ناٹ ویل اویئر آف دی ریالٹی. بالکل نہیں, وہ کہتا ہے کیا اس نے کہا اشرف غنی کو پریزیڈنٹ تھوڑی کہا, اس نے کہا کہ دا پرائم منسٹر آف افغانستان از مسٹر اشرف غنی. دیکھیے میں آپ کہتا ہوں یہ آپ ڈونلڈ ٹرمپ پہ یہ امید رکھنا کہ صاحب یہ پاکستان پہ خدا نخواستہ نہیں, لیکن میں آپ کی باتوں کو سننے کے بعد اب معذرت کے ساتھ کیا ہم اسٹیٹمنٹ کو سیریس نہیں لیں؟ کس کو نہیں اسٹیٹمنٹ کو کیا سیریس لیں گے, مطلب اس سے پہلے ڈونلڈ ٹرمپ ہے کبھی بھی کچھ بھی کہہ سکتے ہیں, ان سے ان کی اپنی بیوی ہاتھ نہیں ملاتی ایئرپورٹ کے اوپر, مطلب ان چیزوں کو لیتے ہوئے ہم یہ کہیں کہ جو انہوں نے پالیسی دی ہے پاکستان کی ان سے سیریس ہی نہ لیں. میں بتاؤں یہ دنیا جس دنیا میں ہم رہ رہے ہیں یہ ایک اکنامک ورلڈ ہے, اس کے اندر سب سے بڑا جو پارٹ پلے کرتا ہے وہ اکنامک انگریڈینٹس کرتے ہیں عوامل. اگر خدا نہ خواستہ یہاں پر انہوں نے آپ کے ساتھ نہیں ہے, آپ کے سب سے بڑے دشمن کے ساتھ ہے. میں یہ کہتا ہوں کہ اگر خدا نہ خواستہ انہوں نے کہا کہ ہم پاکستان پہ بم چھوڑ دیں گے, کیا مشرف کے زمانے میں مطلب ڈرون حملے نہیں ہوتے تھے پاکستان کے اندر؟ ہوتے تھے نا. میں یہ کہتا ہوں ہماری اجازت سے, ہاں تو میں یہ کہتا ہوں دیکھیے میں آپ کہتا ہوں کہ یہ کچھ بھی نہیں کر سکیں گے, یہ دھمکیاں ہیں اور پاکستان کے پاس کر سکتے تو ہیں, کریں گے نہیں. یہ The beauty of America is this foreign policy remains constant and same, irrespective of the government. With adjustment, minor adjustment, irrespective of Donald Trump बात कर रहे हैं, George Bush बात कर रहे हैं, Obama बात कर रहे हैं, the policy towards other nations of America remains constant. ये historical proven है. अगर आप उसको इस तनाजुर में देखें तो बेसिकली अगर ये ट्रम्प साहब कोई और बात भी करेंगे एज अ बिजनेसमैन शायद इसको थोड़ा सा चेंज करें, बट पॉलिसी टुवर्ड्स अफगानिस्तान
इट्स अ वेरी वेरी कम्प्रिहेंसिव जो कि दी गई है, वेरी वेल थॉट आउट। ये नहीं है कि जी आके जिस तरह आप करते हैं उन्होंने एकदम बात कर दी, वेरी थॉट आउट, ही टुक टाइम, इनकी प्रॉपर बैठे हैं और वो पॉलिसी जो कि कंटिन्यूएशन बेसिकली ऑफ अमेरिकन पॉलिसी जो कि हिस्टोरिकल चलती आ रही वो है। बेसिकली इसका चेंज मैं नहीं समझता कि ये एज प्रेसिडेंट ट्रम्प जो है वो चेंज करने अच्छा वो जो कार्ड आज उन्होंने शो नहीं किए, वो कह रहे हैं कि हम अफगानिस्तान सोल्यूशन ऑफ दिस अफगानिस्तान इशू, उन्होंने कहा कि हम मुस्तकबिल में मजीद बताएंगे, खासतौर पे जो ट्रूप्स कितने रखने हैं, 8,500 गालिबन 8,400 अभी वहाँ पे। मजीद उनका ये कहना था कि विद द टाइम हम नंबर ऑफ पीपल, हम दुश्मनों को नहीं बताना चाहते। हाँ, नहीं बताना चाहते क्या करना चाहते हैं, पहली चीज उन्होंने ये। दूसरा भी हमने ये देखना है कि मुल्क में अभी हमारे मेरा जो क्वेश्चन था वो ये कि इसमें क्या लॉजिक है, व्हाट्स द लॉजिक बिहाइंड? अगर आप अभी लॉजिक बिकॉज दे से कि तालिबान न्यू दैट इज द डेडलाइन ओबामा's time and that's why they were preparing to take over Afghanistan. This time we don't want to tell them we have gone there without announcement of time, without announcement of the number of the troops, without announcement of the resources which we are going to give it to them. So all these things in the war zone, it's known as the surprises. कहते हैं I don't want to let the enemy know. हमें क्या करना चाहिए कि इस वक्त हमें 24। इसका मतलब ये है कि इससे पहले जो पॉलिसी मूव अमेरिका ने किया था अपने ट्रूप्स को वहां से निकालने का, उससे अमेरिका बैकअप कर उसने क्रिटिसाइज किया ना ओबामा की पॉलिसी को, इसको कि हमने इराक में भी गलती की, अफगानिस्तान में भी गलती की डेट अनाउंस करके, वो हमारी गलती थी, उसने उसको अनाउंस किया अपनी गलती से। अच्छा, अब दूसरी बात ये है कि हमें 24/7 बेसिस पे अपने फॉरेन पॉलिसी को अपने तमाम इदारों को साथ लेके, क्योंकि देखिए एक इदारा अगर बयान देता है जैसे कल ISPR ने दिया, बहुत खूबसूरत बयान दिया, ये हकीकत भी है, जब तक कि बाकी इदारे उसको मिलके अपनी आवाज से आवाज मिला के आगे न चलाएं बात। और ठीक है, हमारी सियासत टाइम हमारा तकरीबन खत्म हो गया, आखिरी 1-1.5 मिनट है। मैं साहब, इसके बाद जो दोबारा से हमें कहा गया है 20 बैंड ऑर्गेनाइजेशन का जिक्र किया गया यूनाइटेड नेशंस, क्या पाकिस्तान को मजीद कुछ फ्रंट फुट पे आना पड़ेगा? डू वी हैव टू शो समथिंग मोर टू देम? देखिए क्योंकि हम तो अपना बेस्ट दे चुके हैं, बड़ा देखिए मैं आपको बताऊं कि ये इस किस्म के जो बयान आते हैं ना, लश्कर तैयबा, जैश मोहम्मद वगैरह, ये हिंदुस्तान फीड करता है, ठीक है। देखिए वो लोग एक्टिव नहीं है, और दूसरी बात ये कि वो बिल्कुल डोरमेंट हो गए हैं। तो जो सबसे बड़े, देखिए मैं कहता हूँ सोल्यूशन क्या है। देखिए एक सोल्यूशन मैं आपसे चैलेंज करता हूँ, आज आपके प्रोग्राम से चैलेंज करता हूँ कि अमेरिका ये वॉर नहीं जीत सकेगा। दूसरी बात ये कि वाहिद सोल्यूशन ये है कि जो खत जो लिखा गया तालिबान की तरफ से, वही खत है कि हमें बराह रास्त जो है ना अमेरिका से बातचीत करनी चाहिए, और ये जो कहना है कि स्प्लिंटर ग्रुप्स हैं, नहीं, एक ग्रुप है जो उनकी क़यादत करता है। लेकिन ट्रम्प साहब ने तो आज बार्सिलोना जैसे अटैक्स का रेफरेंस देके उसको भी लिंक कर दिया खित्ते के साथ। तो कहते हैं कि अलकायदा वहाँ मौजूद है, अलकायदा मौजूद है, और इसके अलावा दाइश मौजूद है, और ये दाइश जो है भारत के साथ मिलकर पाकिस्तान पर हमला कर रहे हैं, सबको मालूम है। बस अब लास्ट कमेंट, इसमें हम जो मुसलसल नफी करते आए हैं, हमारी ISPR, हमारी फौज मुसलसल कि यहाँ पे कोई दाइश के ठिकाने नहीं है, यहाँ से कोई अलकायदा ऑपरेट नहीं हो रही है, अब आपको लगता है कि दोबारा से वी हैव टू रिव्यू ऑल दैट? और ये नहीं, देखिए रिव्यू की जरूरत नहीं, जिसने पहले जिक्र किया, ऑलरेडी हम विजिट्स करवा चुके हैं, जर्नलिस्ट को भेज चुके हैं, फॉरेन जर्नलिस्ट की हम विजिट करा चुके हैं, डिप्लोमेट्स का विजिट करा चुके हैं, इससे ज्यादा हम क्या, मतलब आप रियल टाइम तो विजिट्स हो रहे हैं, मतलब सेफ हेवन। तो ये वही वाली बात है ना कि जी मतलब है कि जी वो बकरी और शेर वाली मिसाल है कि जी तो मेरा पानी गंदा कर रही हो नीचे से, मतलब आप जो मर्जी कर लें। व्हाट आई पर्सनली थिंक कि वो डू मोर का मुतालबा रहेगा। देखें, अमेरिका ने एक पॉलिसी, प्रेसिडेंट साहब ने एक ऐलान भी किया है कि वी आर हियर टू स्टे टिल वी विन। इट मीन्स कि देयर इज नो टाइम फ्रेम। लेकिन मैं वो जो बात पहले ही कर रहा था, बिजनेसमैन इंडिया बहुत बड़ी मार्केट है, 1 बिलियन बेसिकली इकोनॉमिक इंटरेस्ट। टोटल कंक्लूड कर दीजिएगा, आपका लास्ट सेंटेंसेस क्या है? इसमें बड़ी सिंपल सी बात है कि हमें इस वक्त क्या करना चाहिए, हमारे तमाम सियासतदानों को मिलके हमने इस बात की एक सेंसिटिविटी ब्रीफिंग देके, और फिर उसके बाद हमने जो जितनी गुफ्तगू इधर से की है उसको हमें पूरी दुनिया में जिस तरह की पॉलिटिकल सिचुएशन हमारे मुल्क में चल रही है, आपको लगता है हमारे सियासतदान यही हमारी पानामा खेल रहे हैं, उसको अदालत में चलने दें, उसको आप नैब को करने दें, बजाय इसके कि हर मिनिस्टर जो है उस पर दिन में 8 घंटे लगा रहा है। इवन अपोजिशन की भी उन्हें चाहिए कि वो इस पे काम करने के लिए। ठीक है, आप तीनों मेहमानों का बहुत शुक्रिया। गुफ्तगू ऐसी है कि खत्म करने का जी नहीं चाहता, बट थैंक यू वेरी मच सर, आपका भी बहुत शुक्रिया, आप तशरीफ लाए। तीनों मेहमान हमारे इस बात पे मुत्तफिक हैं। हमारी जो भी इस किस्म की नशस्त होती है नाज़रीन, उसमें मैंने देखा है कि रिजल्ट यही निकलता है कि डिप्लोमेटिक पॉइंट ऑफ व्यू से हमारी एफर्ट्स को मजीद तेज करने की जरूरत है। हम ये नहीं कह रहे कि डिप्लोमेटिक सतह के ऊपर हम कोई नाकाम ठहरे हैं या बहुत नाकामी हुई है, लेकिन शायद कामयाबी उतनी नहीं हुई जितनी होनी चाहिए। ये रास्ता मुश्किल जरूर है, शायद हमें एक्स्ट्रा ऑर्डिनरी एफर्ट्स हमारे डिप्लोमैट्स को भी करने की जरूरत है, हमारे सिफारतकार जो अपनी यकीनी
तौर पे बेस्ट एफर्ट्स कर रहे हैं, उसको मजीद बेहतरीन एफर्ट्स करने की जरूरत है ताकि रिजल्ट आए। और जहां तक अमेरिका का ताल्लुक है तो मैं जितना इस सारी सूरत हाल से समझ पाया हूं कि वो डू मोर जस्ट बिकॉज ऑफ दैट 1.5 बिलियन मार्केट जो कि वहां पे मौजूद है, और ऑब्वियसली बहुत बड़ा बायर है इंडिया असले का, अमेरिका बहुत बड़ा सेलर है इंडिया को असले का, तो बहुत सारे इंटरेस्ट ऐसे मौजूद है, उसकी बेस पे हो सकता है। लेकिन ऑन दी अदर एंड पाकिस्तान के किरदार को किसी भी तौर पर मुतनाज़ बना के अफगानिस्तान के मसले का हल कतई तौर पर मुमकिन नहीं है। ये बात अमेरिका को शायद समझ आ भी गई है, नहीं तो वक्त के साथ मजीद आ जाएगी, क्योंकि पाकिस्तान अब न सिर्फ सियासी तौर पर एक मजबूत मुल्क बन रहा है, बल्कि माशी तौर पर भी पाकिस्तान एक बेहतरीन और मजबूत मुल्क के तौर पर उभर रहा है टिल 2020। हम जरूर इंशाल्लाह इसको भी देखेंगे, बातचीत हम करते रहेंगे। इसी नोट के ऊपर प्रोग्राम खत्म करते हैं। यू कैन फाइंड मी ऑन ट्विटर बाय सर्चिंग इमरान इच वर्ल्ड। अल्लाह हाफिज।